घर में रोवत बानी में हरी लोगवा छेके लागल डहरी कर्जा देगिया पर हमारा लदाइल बा घर के हार गिरवी में हरी के रखाइल बा घर के हार गिरवी में हरी के रखाइल बा। रोजी रोटी ना कौनो बा विपत घरे घहराई तरह तरह के रोग बीमारी बचवन के पकड़ाइल। रोजी रोटी ना कौनो बा विपत घरे घहराइल तरह तरह के रोग बीमारी बचवन के पकड़ाइल। कहीं मिले ना दवाई कैसे कीन जहर मो खाई कहीं मिले ना दवाई कैसे कीन जहर मो खाई एगो रोटी खातिर बचवा मोर भूखाइल बा घर के हार गिरवी में हरी के रखाइल बा घर के हार गिरवी में हरी के रखाइल बा। पर पड़ोसी भाई बंधु दुअरे से बैलावेले सास ससुर सरहज साली टेलीफोन में पर गरियावेले। पर पड़ोसी भाई बंधु दुअरे से बैलावेले सास ससुर सरहज साली टेलीफोन में पर गरियावे। भागयावत बा भिखारी बंद करे सब अपन दुआरी भागयावत बा भिखारी बंद करे सब अपन दुआरी साया साड़ी चकती मार के सियाइल बा घर के हार गिरवी में हरी के रखाइल बा घर के हार गिरवी में हरी के रखाइल बा। मर मजदूरी करे खातिर डिग्री के सब मांग करे गर्रा माटी फेंके खातिर एजुकेशन के बात करे। मर मजदूरी करे खातिर डिग्री के सब मांग करे गर्रा माटी फेंके खातिर एजुकेशन के बात करे। केहू पागल कहे अनारी पैसा लेके छिटे होशियारी केहू पागल कहे अनारी पैसा लेके छिटे होशियारी डॉक्टर हवलदार के सरवन से घर धराइल बा घर के हार गिरवी में हरी के रखाइल बा घर के हार गिरवी में हरी के रखाइल बा।